के भाई यो? क्यों बंद कर दिया? ठीक बंद कर दिया। के है यो? सारा गदर ठा रख्या। भाई, किम्मे गदर ना ठा रख्या। मैं डांस सीखूं, तू इसने चला दे। इसने तो मैं चला दूंगा। आड़े बेरा लख्मीचंद के कह है, खान पान पहरान बदल ज्या, ना कुल की रीत रहेगी। दो दो दिन की यारी हो ज्या, बिगड़ी नीत रहेगी। अर भाण भाई के चले मुकदमे, ना सच्ची प्रीत रहेगी। बीर नौकरी करया करेंगी, फिर भी ना चले गुजारा। अर वेद व्यास जी कलू काल का हाल लिखण लगे सारा। कलू काल का मतलब कलयुग। अर मेरी भाण लागे, ज्यां तै समझाऊं, मान जा, यो काम अच्छा कोनी। भाई, तू पुराणे ख्यालां का आदमी है। रागणी सुणे जाए, वे बात तेरे दिमाग में बैठ गई। आज जमाना बहुत एडवांस हो रहा है। अर असल बात तो या है, मैं डांस सीख के कुछ बण जांगी, वा बात तेरे हजम कोनी होती। क्यों? तू मेरे पर जला है। के कही? मैं तेरे पर जलूं हूँ? यो तेरा बुद्धि का फेर सै। और भी तो लाइन घणी है। तू मास्टरी लाइन में बड़ जा, बालकां ने शिक्षा देगी। बेबे, आपां जमींदार हाँ, यो अपना कल्चर भी तो कोनी। हाँ, मेरा धर्म सै गुंजन समझाण का, मानै ना मानै तेरी मर्जी। समझा दिया ना, इतना ज्ञान सै मेरे में। अपने धर्म ने अपणे धोरै राख, आड़े दिमाग खराब करने की जरूरत ना है। बीत गया जो वक्त ये मुड़ के फिर ना दोबारा आएगा। टूट गया जो माँ का दिल ये फिर प्यारे पछताएगा। माँ का दिल। क्यों रोण लाग रही है माँ? माँ का दिल। बेटी, मैं क्या करूं? रोना तो भगवान ने दे दिया। मेरा बेटा बहुत याद आ। माँ, तू न्यू रोवे ना। मैं तन्ने सासू नी, अपनी माँ मानू हूँ। अर जब तू न्यू रोवे है ना, मेरा बहुत जी दुखी होवे है। बेटी, तेरे कानी देखूं ना, तो इस घर में रहण ने जी ना करदा। तेरी के उम्र हुई है? के घुट घुट के बतलाओ सासू बहू? के बतलावां थे स्याणा, इस बहू कानी देखूं ना, जब दुख उठे सै। बेचारी छोटी सी उम्र में विधवा होगी। हमने तो दुख होया होया, इसने दूणा हो गया। स्याणी, या तो भगवान की मर्जी थी, अर अपना बेटा इतने सांस लिखा के ल्या था। मन्ने रीना खातर एक फैसला लिया है, कहो तो बताऊं। मेरे खातर फैसला? हाँ बाबू, बताओ। बेटी, हम तो ढलदे सूरज हाँ, अर तेरी जिंदगी पहाड़ मान पड़ी है। मन्ने तेरे भाई तै बात करी है, तेरा दूसरा ब्याह करांगे। बाबू, न्यू कह्या करें, डूबते माणस ने ना तिनके का ए सहारा बहुत हो सै। अर मेरा सहारा तम रहे अर मेरे आगे आज पाछे इसी बात ना करियो। मैं कित्ते कोनी जाऊं बाबू, आड़े रह के थारी सेवा करूंगी। उजड़ गई मेरी दुनिया रे मेरे। के करां, या बहू तो मानै ए कोनी। इसने चाहे कितनी ही समझा ल्यां। स्याणा, मानण का तो मन्ने बेरा कोनी, पर थोड़ी देर पहले ना मैं बेटा ने याद करके रोऊं थी। इस बहू की बात सुन के मेरे जख्म पर दवाई लाग गई। पाछले जन्म में हमने कोई अच्छा ही कर्म करया होगा, उसका फल के रूप में हमने या बहू मिली है। फल तो मिल गया, पर इस बहू की सोच बहुत बढ़िया है। अर भगवान की मर्जी के आगे किसकी चालै है? तू एक काम कर, इस बहू का आधार कार्ड ल्या दे अर छोरे का मृत्यु प्रमाण पत्र ल्या दे, इसकी विधवा पिलसण बनवा देंगे। या बात तो थम सही कहो स्याणा, सरकार ने या योजना तो चलाए राखी है और बहुत पुराणी है। ले ल्याऊं सूं कागज। बाबू, आप तो न्यू कहो थे कि मैं तेरी सारी फरमाइश पूरी करूंगा। हाय, इसा माड़ा माड़ा मन कर रही, नाट्या कौण है? तन्नै बता के चाहिए? चाहिए तो बाबू मन्नै कुछ भी कोन्या, पर एक चीज मांगू झोली करके नै, मन्नै डांस सीखणा है। अर पवन भाई ना मन्नै रोक टोक करे जा, सीखण कोनी देते। उसकी इतनी हिम्मत, वो रोकै है तन्नै? पवन रे, ओ पवन, उरे नै आ। हाँ बाबू। के कह या छोरी? के कह है? तू इस छोरी नै डांस करण तै नाटै है? कान खोल के सुन ले, आज तो इस तै कह दी है, जागे तो इस छोरी डांस करण तै नाट गया ना, तो मेरे तै बुरा कोई नहीं होगा। ठीक सै बाबू, कोनी कहूँ आज पाछे, मेरे पै गलती होगी। ध्यान राखिए। तू घणी टेंशन मत लिया कर, तेरा बाबू जीवै है इब्बे, धमका दिया ना। Thank you बाबू। कोई ना। हनुमान, वे पैसे कद देगा भाई? कै दिन हो लिए? कुंडू, अपणा कुणबा का काम है अर तन्नै समझणा चाहिए। भगवान नै मेरे तै कितना बड़ा दर्द दे रखा है अर तेरे पीसां की लाग रही है। फेर यो दर्द तो भगवान नै दिया है, इसमें मेरी के गलती है? मन्नै अपणे पैसे चाहिए। सही कह भाई, अपणा लागै हिक में अर दूसरा का लागै भीत में। तन्नै या बात साबित कर दी, तेरे पीसे दूंगा भाई, चिंता ना करै। तेरे लाग्गी ना हिक में, तो लागण दे। ये आंसू मेरे आगे मत ना दिखावै, मेरे पैसे पहुंचा दे। भाई, तेरे पीसे तो दूंगा। कवि नै एक कल्पना कर रखी है। देख, जमाना कितना बदल गया, कती ए शर्माणा छोड़ दिया। अरे, थारा घर का आदमी हूँ मैं तो। ये ज्ञान मन्नै मत ना देवै, राह चाल। ताऊ, ओ ताऊ हनुमान ही। के कहो था देवर? कहूँ तो के था भाभी, या मिठाई ले आया था, लो। मिठाई? या क्यां की देवर? भाभी, मिठाई तो दूध की है यार, 12 महीने का त्योहार था, अर मन्नै बेरा था थारा त्योहार मना कोनी भाभी, ज्यांतै मैं मिठाई ले आया। वाह बेटा, आज एक चीज देख ली। अरे हिरण्यकश्यप के अर प्रहलाद हो रहा है। तेरी सोच में अर तेरे बाप की सोच में रात दिन का फर्क सै। ताऊ, नू किस तरह बोलो हो? के कर दिया मेरे बाप नै? बेटा, तन्नै तो बेरा है, तेरे भाई नै मरे नै थोड़े दिन होए हैं, अर तेरे बाप नै म्हारे पीसां की अड़ा दी। अर एक तू देख, अर तन्नै बेरा था म्हारा त्योहार कोनी मनै, तू मिठाई देण आ गया। यो फर्क है तेरे बाप में अर तेरे में। ताऊ, मैं एक आपनै बात समझाऊं, जो डायरेक्टर फिल्म बनावै है ना, उसमें किसे का गुंडे का रोल हो है, किसे का हीरो का रोल हो है। अरे, उसनै अपन प्ले करांगे ना, बार बार में वो, मतलब, गुंडे है तो गुंडा दिखेगा, और एक्टर है वो एक्टर दिखेगा, वही तो चीज रहेगी। अपनी रील जो जिंदगी है ना, या भी एक फिल्म है। अर जिब आपां मरांगे, यमराज नू प्ले करके देखेगा, इसने किसा रोल निभाया, उसके हिसाब तै आपां नै अगला जन्म मिलेगा। लेकिन एक बात और बताऊं, जो मेरा बाप कर्म करे है, जो करे है, उसतै मन्नै कोई मतलब कोनी। मेरे दिल जो गवाही दे है, जो मन्नै ठीक लागे है ना, वो मैं करूँ हूँ। वाह बेटा, मान गए। लोग नू कहैं कलयुग आ गया, जब तेरे जिसी सोच सबकी हो ना, यो युग ए बदल जाएगा। देवर, मैं एक विधवा हूँ अर भगवान नै दोष दिया करती अक यो तन्नै मेरी गेल्या के करया। अर जब तेरी बात सुणी है ना, तो दिल में थोड़ी शांति होई अक मैं जो माँ बाबू की सेवा करण लाग रही हूँ ना, मैं जमा सही कर रही हूँ। भाभी, ये सब कर्मां का खेल है, अर थम परेशान ना होया करो। अब मन्नै काम है, ताऊ चालूं मैं। ठीक सै भाई। हाँ, हाँ, ठीक सै। हाँ भाई साहब, किस तरह याद करया? अरे के याद करया, या गुड़िया डांस का शौक राखै है, अर तू प्रोग्राम ओटै है, ले जाया कर इसनै गैल। हाँ भाई साहब, क्यों नहीं, ले जावांगे गेल। हाँ भाई गुड़िया, शौक शौक पाल रही डांस का, अक किमे आवै भी सै? हाँ जी, थोड़ा बहुत तो आवै है, बाकी आपकी गैल जाके सीख लूँगी। के बात, पवन किमे करड़ा करड़ा देखै था, नाराज सै के? अर पंगे के सौदे मैं ओट्या नहीं करूँ, पाछा नहीं सुणूंगा। अरे तू चिंता मतना करे, मैं अपने आप समझा दूंगा इसने। मेरे फैसले तै बाहर थोड़ी जा सकै सै यो। इतनी हिम्मत कोन्या इसकी। ठीक सै भाई साहब, चालूं हूँ मैं। कोई प्रोग्राम होगा ना तो बता दूंगा थमने। ईब तो राजी सै बेटा? भागवान, यो इतना मेकअप ना करया कर, किते नजर लाग जाएगी। अर फिर मैं हांडूंगा किते गंडे डोरी बनवांदा। क्यों जीना खाड़े करै है मेरा? अरे डिम्पल है? हाँ भाई, आजा, कौन सा है? अरे भाई पवन, किस तरह आणे होए? डिम्पल, तन्नै अच्छा काम कोनी करया। मेरी भाण नै गलत लाइन में घेरा है। अरे पागल, या लाइन गलत कड़ै है, इसमें मनोरंजन भी हो जा है अर दो पीसे घर नै भी आ जा है। तेरे बरगे कुछ माणस सैं जो समाज में गंदगी फैलाण लाग रहे हैं। तू स्टेज प्रोग्राम करै, तू पंडित लखमीचंद की रागणी गुवाया कर, जो अपणे ग्रंथां में तै काढ़ राखी है। उस तै समाज का सुधार भी होगा अर जनता नै कोई अच्छी बात सुणने नै मिल जाएगी। अरे तू एक काम कर, एक तरफ तो तू करवा रागनियां का प्रोग्राम अर एक बळै नै कराऊंगा मैं डांस का। अर तेरी रागनियां आळे प्रोग्राम में चार आदमी पाओगे अर डांस आळे में 1000। स्वार्थ में संसार भरया है और बीमारी कुछ ना। अरे बावळा, पीसे, पीसे। जिब तक मैं जीऊँ हूँ ना, इतने मेरी भाण स्टेज प्रोग्राम कोनी करै। इसनै मेरी लास्ट वार्निंग मान लीजिए। अरे गादड़ धमकी किसे और नै दिए। तेरा बाप राजी, तेरी भाण राजी। गुंजन स्टेज प्रोग्राम करेगी तो करेगी, अर यो डिम्पल करवावैगा। सुण रहा ओ खरगोश बरगा मुंह आळा, जै यो काम हो गया ना, तो तन्नै खाट में घाल के ल्याऊंगे। जा ना तू, क्यों दिमाग खराब करै है? के बात, करड़ा करड़ा देखै है, खागा? आ जा आड़ै, मूड खराब करण। बाबू, मैं पूछ सकूं हूँ, यो आशीर्वाद क्यों दिया थमनै मेरे तै? यो आशीर्वाद तेरे तै न्यू दिया सै, तेरी हिम्मत किस तरह होगी डिम्पल नै धमकाण की? उसका फोन आ लिया मेरे धोरै। तू साले गंदी नाली का सड़्या होड़ कीड़ा सै। बाबू, मैं तो इस घर की इज्जत बचाऊं था, अर थम मन्नै गंदी नाली का कीड़ा कहो, या बात पल्ले कोनी पड़ी। पल्ले पड़ जाएगी, ल्या मैं बताऊं। तू एक अनाथ था, तेरे तै मन्नै रहण का सहारा दिया, अर तू, तेरी हिम्मत किस तरह होगी रै, जो मेरी छोरी करणा चाहवै, उसके बीच में दखलअंदाजी करण की? या चीज मेरे तै बर्दाश्त तै बाहर सै। ठीक करया बाबू, थमनै मेरी औकात याद दिवा दी, इस चीज का एहसास करवा दिया। मैं इस घर में एक नौकर हूँ। एहसास तो इब करवाऊंगा तन्नै, जब मेरे घर में 1 मिनट भी दिख गया ना, तो मैं जी तै मार दूंगा। लिकड़ जांगा बाबू, ठीक सै। फिर जाणा अनजाणा में जै मेरे पै कोई गलती हुई हो, तो मन्नै माफ कर दिए। हट! चला जा। बिना बाप का बेटा सूना, उसनै कोए कुछ भी कह जा। मन में उठै जाल समुंदर, बैठ्या बैठ्या सह जा। हो बिना बाप का बेटा सूना। पवन, नू किस तरह बैठ्या है? किम्मे ना ताऊ, नुए बैठ्या हूँ। नुए कोन्या बैठ्या, किमे न किमे बात सै, तेरा चेहरा उतर रहा है बेटा। ताऊ, थारे तै के लको है, मन्नै मेरी असलियत का बेरा लग गया। मैं कुंडू का असली बेटा कोनी, मैं अनाथ सूं। के बात करे है? मैं घर तै काढ दिया ताऊ, अर मैं जाऊं। कित जागा बेटा? सुन तो। जड़े कदम ले जांगे ना, उड़े चल्या जांगा। बेटा, मन्नै अच्छे इंसान की परख सै, अर तू मेरे घर नै चाल, मैं राखूंगा मेरे बेटे नै। चिंता ना करे, उसने भी तेरा घर समझिए। आजा। माँ। हाँ। मेरे मामा का फोन आया था, उनके आज संग कोनी, जा आते आप एक बार। ना बेटी, मेरा ना जी करे तन्नै एकली नै छोड़ के जाण की, कित्ते ना जाऊँ मैं। थोड़ा और सामान हो जाएगा माँ, हांड्या। प्यार करे प्यारे की समझे अपने ये हो रहा सै और सामान, अपना ही घर भला सै। करे ठीक सै माँ। प्यारे की समझे अपने कैसी जान। बेटा पवन, उदास क्यूकर है? जमा ए मुंह उतर रह्या तेरा तो। ठीक तो सै ना तू? ना, यो ठीक कोनी। एक बेशरम माणस नै यो घर तै काढ दिया, नू कह के यो गंदी नाली का कीड़ा सै। मैं समझ गई जिसनै यो घर तै काढ्या है। यो तो वो अनमोल हीरा है जिसनै कोई जौहरी ए परख सकै। बेटा, तू टेंशन ना लेवै, आज तै तू मेरे धोरै ही रहवैगा, कित्ते ना जाण द्यूं। माँ, मैं रह तो जाऊंगा आड़ै, पर मन्नै डर लागै है, जो मेरे पीछे बणी, वा कदे फेर नहीं बण जा, क्योंकि जिसका दिल टूटे ना, उसे नै बेरा हो कि दर्द के चीज हो है। बेटा, तन्नै मेरे तै माँ कही है ना, मेरे दिल नै घणा ही सुकून मिल्या है। अर भगवान नै मेरा बेटा खोस लिया था, के बेरा वो तेरे रूप में उल्टा भेज्या हो। तू चिंता ना करे बेटा, तेरा दिल कदे ना टूटे। आड़े खड़ी खड़ी बात मारी जागी के? जा पवन खातर रोटी घाल ल्या। ल्याऊं सूं। बेटा, मन्नै एक बार और माँ कह दे, मेरे जी नै ठंडक मिल जाएगी। माँ। माँ का दिल, माँ का दिल, माँ का दिल। मन्नै माँ का प्यार देख्या कोनी किसा हो। अब महसूस हो है। बेटा, मैं तेरी माँ हूँ। इब तेरे धोरे रहेगा यो। किसी ने सही कही है, जो भी कुछ हो है ना, वो ठीक खातर ए हो है। मन्नै कुंडू घर तै नहीं काढै रे, तो के माँ मिले रे? हाँ बेटा, भगवान जो करे ना, वो अच्छा ही करे है, हमें ना बुरा लागे है ना। इसकी किताब में एक एक चीज लिखी हो है, जो लिखी है ना, वो बनेगी जरूर। थम बैठो, मैं रोटी लाऊंगा। माँ। हाँ बेटी। पवन नै यो घरां राखण का जो तुमनै फैसला लिया है, यो ठीक सै के? बेटी, हमनै तो ठीक लाग्या, जै तन्नै गलत लाग्या हो ना, तो इब्बे बता दिए लाडो, हम तेरे तै न्यारे ना हाँ। एक बात और बताऊं, यो पवन है ना, दुखियां का मारोड़ा है, हम बचपन तै देखां इसनै। ना माँ, न्यू तो मैं भी आच्छी ढाळ जाणू सूं। उस दिन मिठाई का डिब्बा देण नहीं आया था, उस दिन उसके विचार सुण लिए थे। बेटी, जै तन्नै इसके विचारां का बेरा है, फिर या बात क्यूकर पूछी? बस माँ, मेरे दिल में आ गई थी, अक कदे पवन नै आड़ै राखण तै अपणे घर में कोई दिक्कत ना हो जा। किमे दिक्कत ना हो बेटी, न्यू कहा करे, जो हो ना, वो मालिक की मर्जी तै होया करे। ऐ मानव, तू कर्म करे जा, कर्म करे का फल मिल जा, आज नहीं तो कल मिल जा। जा, रोटी दे आ। ठीक है माँ। हाँ, या बात तो सही है जी। गुड़िया बहुत बढ़िया नाचे है। मेरी ए बेटी सै। ठीक सै जी, बाद में करूँ हूँ। फोन काट दो। बाबू, आज तो बहुत बढ़िया प्रोग्राम गया। मैं नाचूं थी अर लोगां ने नरे रुपये उड़ाए। अच्छा है, कौन से गाने पर नाची? बाबू, वो ये गाना, छत पे सोया था बहनोई, मुझको राणा जी माफ करना, उस पे नाची थी मैं। बेटी, मैं तो भगवान तै न्यूए मांगू हूँ, अक तू न्यूए उन्नति करती रह। उन्नति तो बाबू मैं कर गई। आज बहुत घणा इनाम आया है। डिम्पल ने खुश होके मेरे तो पूरे 15,000 रुपए दिए हैं। 15,000? हाँ। वाह मेरी बेटी, तन्ने तो मेरी छाती चौड़ी कर दी। जो फैसला मैंने लिया था ना, कत्ती सही लिया था। बाबू, या मेरी पहली कमाई है, तू मन्ने आशीर्वाद दे ताकि मैं न्यूए सफलता की सीढ़ी चढ़ती रहूं। ए, मेरा आशीर्वाद तो हमेशा तेरे गैल सै। जा इब, थक गई होगी, आराम कर ले। ठीक है पापा। यो क्या कर दिया? फोड़ दिया होगा। बगा दो, बालकां आले काम करो बाबू बेटा दोनों। औखे बहुत थपे है। कोनी चक्कर कटे इतनी दूर। हाँ। ले, हम तो नू ले आवांगे और के करांगे। ले, ले बाबू। हमने तो किम्मे काम कह दो सही। सारा जाडा हो गया, एक बटोड़ा पूरा कोनी होया सै। फिर म्हैंस तो एक सै माँ। अरे एक म्हैंस के भी घणे थप जे, फिर थम फोड़ो ने देश तक घणे। अरे हनुमान, अरे वे पैसे कोनी देणे के? बहुत ढीला चाल रहा है। देवांगे भाई, वो भाणजी का भात आ गया था, इब काल उसमें खर्च हो गए। अच्छा, मेरा काढ़्या होड़ कुत्ता तमने पाल लिया, कै टूक गेरे हैं? उंडू, ऊपर नै ना थूके, मुंह पे पड़ेगा। पीसे मांगे है ना, तो देणदार सां, छोरे नै उल्टा सुल्टा बोलण की कोई जरूरत कोनी। भाभी, बेशरम हो तम। जब इसने मेरे घर की इज्जत अपनी ना समझी, थारे गैल के वफादारी निभावैगा? अपणा है कुणबे का काम, ज्यांतै तमनै आगाह करूँ हूँ। थमनै आगाह कर दिए ना, इब जाओ आड़े तै। मन्नै धर्म के बाप माने थे थम ही। तेरे कुत्ते की हजम कोनी होया करै, तम वो ही हो। मैं तो तेरे घर की इज्जत बचाऊं था, फिर दिमाग पर उल्टा पट्टा चढ़ रहा तेरे। भूंड के उल्टा चल रहा है। अच्छा, तू सिखावैगा मन्नै किस तरह चालना है? ओ देख सा पेलूरिया था, अपणे हाथां तै निप्पल प्या प्या के कुत्ता बणाया सै। अर सुण ले रे हनुमान, काल तड़के ती मेरे पैसे आ जाणे चाहिए। जै नहीं आए ना, डोबरे बाहर बगा दूंगा घर तै। तड़का किसका? 2 घंटा मुंह मारे तेरे रुपये बगा के। मेरे बाप नै उल्टा सुल्टा ना बोलै। अरे नंगड़, तेरे धोरै रुपये कित तै आगे जो बगा के मेरे मुंह पे मारेगा? मेरे घर नै चोरी तो नहीं कर ली है? मेरे संस्कार मन्नै कहंदे कोनी के मैं चोरी करूं। अर तन्नै के कही, अक मैं नंगड़ हूं? ना, मैं दिल का अमीर हूं। मन्नै इज्जत कमाई है। अर किसे नै जाके न्यू कहूंगा ना, अक मन्नै रपिये दे दे, मन्नै कोई कोनी नाटै। ज्यांतै कहूं था, अक 2 घंट्यां में तेरे रपिये मारूं मुंह बगा के। ठीक सै, देखूंगा कितनी की इज्जत कमा रहा है गाम में। मन्नै सिर्फ मेरे रपियां तै मतलब सै। मेरे लखै कित तै झोली पसार के ल्याइए। अरे बेटे, देख लूंगा कितने का बाप बणावैगा। बेटा, तन्नै हाँ तो भर ली, इतने तावले रुपये देंगे कड़े तै? बाबू, तम चिंता ना करो, समय पर सब नै दे है, पर समाई ना होती। मैं गाम में जाऊंगा ना, मन्नै कोई कोनी नाटै। क्यों? मन्नै आज तक किसी का बुरा कोनी करया। अर आ जाओ थम, भड़क ना ल्यो। चल माँ चल, इस समस्या नै मिटावां, बिटोड़ा पाछै लागेगा ना, तड़कै ला लेंगे, मैं अट कोनी। फिर राक्षस घरां चक्कर काटै है, चार चश्मे आला। किसी के हाथ ना आएगी ये लड़की। उजड़ गई मेरी दुनिया रे मेरे। क्यों लोक दिखावा करण लाग रही है? कपड़े तो तेरे विधवा के अर आशिक तू घर नै राखै है, तन्नै शर्म नहीं आती? गुंजन, एक औरत होकै ना औरत का दर्द तो समझ सकै है। विधवा तो मैं उस ऊपर आले ने बना दी, पर जो तू बोल बोलन लाग रही है ना, वे मेरे भीतरले ने छोल रहे हैं। कुछ तो सोच समझ के बोल ले। तो इसमें मन्ने गलत के कह दी? तन्ने आशिक भी बनाया, वो भी म्हारे घर का नौकर, जो कदे मन्ने अपना भाई मान्या ही नहीं। नौकर तो उसने तम समझा करते, मेरे सासू ससुरा ने तो वो बेटा बनाया है। अर तू के कह है, अक मन्ने कदे वो भाई ना मान्या? तू उसकी बाहण बनन के लायक ना थी। वो तो इतना अच्छा इंसान है, एक बार तो पशु ने भी उसते लगाव हो जा। पर किस ते समझान लाग रही हूँ मैं, छोड़ ने। या बात तो सही कह है, जब हमने किसी ते प्यार हो जाया करे ना, तो उसकी बुराई सुनी कोनी जाती, अर इससे मारी तेरे बर्दाश्त कोनी होती। अर इब्बे के है, सारे गाम में तेरा ढिंढोरा नी पिटूंगी, ताली बजा बजा के ने। ए घटिया लुगाई और ए घरां ने उजाड़ती हांडे तू। अरे पवन, क्यूकर आज भूंडा मुंह कर रहा है? के भूंडा मुंह कर रहा गुणिया? ये दो तीन जगह जा आया। हैं? अर जड़े जाऊं ना, उड़े पीसे की ना हो जाए। अरे पवन, तन्ने पीसे ना हो जाए है? गाम की तो भाई जमा शर्म उतर ली। कितने चाहिए पवन तन्ने पीसे? अरे मन्ने तो बेरा था, तू पीसां ने कोनी नाटे। फिर मन्ने सोची यार, तेरी भाण का ब्याह था, मन्ने सोची मत माणस तंग पावे। असल बात तो या है भाई, इब मेरा कोई जामण भी कोनी, क्योंकि मैं कुंडू घर ना रहा करदा ना, उसने धक्के मार के काढ दिया। अर हनुमान के घर ने चल्या गया। अर हनुमान को 2 लाख रुपये मांगे है। मन्ने नू घमंड में कह दी, "अर 2 लाख रुपये मैं तेरे सांझ ते पहले दे दूंगा।" अर ये आंट सै भाई, काढ। अरे पवन, बस 2 के, चाहे तू 5 लाख रुपये ले जा, वो दिन के भूल्या हूँ पवन मैं, जिद मेरा छोरा बीमार पड़्या था गाम में, मन्ने पीसे कोनी मिले थे, जिद तन्ने मेरी साधी थी पवन। आंट में आंट के माणस काम आवे है, ठीक सै पवन। अर के कुंडू की सुसरे की तू बात करे है, आपां फड़कण भी कोनी द्यां कुंडू ने, घर ते तो काढ्या है। हाँ। जाके एक बार तन्ने को दे कुंडू की ढूंढ का मोल टेक कितना है, मोल भी ले इसका। हाँ। ना भाई, बड़ी बात नहीं है यार। नहीं। वो भगवान देखे है। उसने धक्के दे के काढ्या ना, उस बात को ऊपर कहा, हाँ, घमंड तै कोनी कहंदे, भाईचारा भी तो कोई चीज हो है। कोई बात कोनी, कदे भी तू किसी बात का कोई जिक्र ना करिए, और ना नू कहिए, अर तन्ने पवन के लिए के करी, उसकी करणी वो जागा, और मेरी करणी मैं जाऊंगा। भाई, मेरे 2 लाख रुपये शायद दे मन्ने। कोई बात कोनी पवन, मैं ले आऊं पीसे। हाँ, ठीक सै? ले के दे भाई। टेंशन ना ले तू। हाँ। हाँ मौसा, इसी के बात होगी जो तन्ने ल्या भीतर बताऊंगा? बेटा, कहन ते ना जुबान सी टूटे है। उ तेरे मौसा हनुमान के घर ना गया था, उसने एक खागड़ राख रख्या है। बेटा, उस घर में तेरी विधवा बाण अर वो रांडा माणस, सारे गाम में धू धू हो रही है। शर्म सी आवे मन्ने कहन ते ना, बाकी तू समझदार सै, मैं कहना के चाहूँ हूँ। मैं तो हनुमान ने समझाने भी गया था, पर मन्ने खाण ना आया। इब तू ए बता संदीप, तेरे गैल रिश्तेदारी का काम अर उस गैल घर कुणबे का काम, दुख नहीं आवे है? मौसा, मन्ने इस बात का बेरा ए कोनी था, अर ना मेरी बाहण का फोन आया इब तक। अर तन्ने बता दी ना, तू चिंता ना करे। आज तो है मन्ने काम, अर तड़के जाऊंगा, मेरी बाहण ने उड़े छोड़ूं कोनी, उल्टा ले आऊंगा म्हारे घर ने। मेरा तो बेटा बताने का काम था, बाकी वो छोरा काम का ना है, जिस थाली में खाया है उसे में छेद करया है उसने। आगे भी तेरी समझ सै, तू के करे के ना करे। मौसा, तड़के जाऊंगा ना, ऐसी भूंडी भूंडी सुणाऊंगा उस बुड्ढा ने, उसकी न्यूए गुद्दी रह जाएगी, ऊपर ने करके बात कोनी करे मेरे गेली। उन्ने बोलण जोगे कोनी छोड़ूं। अर जब तू कहंदा मौसा, गाम में पंचायत करूं और घणी बेइज्जती करूं उनकी। ना ना बेटा, या गलती मत ना करिए, तेरी ए बाण की उड्डेगी। मैं चालूं सूं, हैं? ठीक सै तो मौसा। ये बात है, मन्ने तो एक कप चाय बनाई। तो कह दे रीना ने और बना देगी। अरे रीना ने कित कह दूं, वा के सै उरे। कित गई? प्लाट प्लूट में जा रही है? घेर में थोड़ी गई है, उसका भाई आया था संदीप, और वो ले गया रीना ने। किमे वाणा ठाणा भी कोनी? वाणा ठाणा में थोड़ी ले गया है, यो अपना पवन नहीं रवे है, इसकी खातर इसा उल्टा सुल्टा बोल गया है। सुणदे भी झुंझल आई मन्ने तो। अर न्यू मेरा ले जाऊंगा अपनी बेबे ने, एक मिनट भी ना छोड़ूं। क्यों, उसनै अपनी भाण पै भरोसा कोनी? इतना समझदार तो सै वो। समझदारी का तो बेरा कोनी स्याणा, फेर वो तो इतना बोल्लै था, मैं तो खड़ी खड़ी न्यू सोचे गई, अक इसका मैं बोल्लै कौण सै? मन्नै न्यू नी बेरा उसनै कौण कह के आया है। फेर उस छोरे की जबान कोनी थी वा। ठीक सै, मैं ल्याण जाऊंगा, तू पाणी घाल दे, नहा ल्यूं एक बार। ठीक सै, पाणी ताता हो भी रहा। हम तुमको निगाहों में इस तरह छुपा लेंगे, तुम चाहे बचो जितना। मुस्कान, किमे टेंशन में लागी, के बात सै? हाँ, सै टेंशन। फेर तम किसे की सुणो थोड़ा ही हो। जो आप यो काम करो ना, यो अच्छा कोनी, इसनै छोड़ दे। के बात स्याणी, तेरे के आंट लागी? मेरे तो ओपरा माल थ्या हो है, मैं प्रोग्राम करूँ हूँ अर पीसे कमाऊँ हूँ, इसमें तेरे के दिक्कत सै? तो आप एक काम करो, मन्नै भी गेल्यां ले चाला करो और आपकी कमाई भी बढ़ जाएगी। अरे बावली, शोरूम में कई पीस इसे हो हैं जो बिकाऊ कोनी होंदे। अर तू समझण की कोशिश कर, तू मेरी खातर खास सै, मैं तन्नै लेके कोनी जा सकदा। क्यों? तू मेरे घर की इज्जत है। मैं आपनै कहणा तो कोनी चाहूँ थी, फेर आप कहण पै मजबूर करो सो। जिन छोरियां नै तम लेके जाओ, वे भी तो किसे घर की इज्जत होंगी। या लुगाइयां की आदत ए हो है, जै कोई आदमी काम करदा हो ना, तो उसमें आडी लाठी गेरेंगी। जै मैं मारण लग गया ना, तो तेरी देही पै खाल कोनी पावैगी, या सोच ली। एक बात बताऊं जी, बुरा ना मानियो, लुगाई तो ना कच्चे मटके की ढाल होया करै, जिसा आकार दोगे ना उसे में ढल जाएगी। अर स्याणा, मैं तेरै ब्याही आ रही हूँ, मार लो, मैं कर भी के सकूँ? जा खड़ी हो ले, घणे उपदेश ना दे, नाड़े तेरी सोड़सी भर दूंगा। देण लागी है भाषण। रीना, खुश रह, खुश रह बेटा। आए, तू आड़ै आके बैठ गई, तन्नै बेरा मन्नै कितनी चिंता हो रही थी। बाबू, के करती मैं, मेरा भाई कोनी मान्या, अर मन्नै तो वो परिवार भी चाहिए अर यो परिवार भी चाहिए, जै म्हारै आणा पड़ै बाबू। बेटी, तेरी उरै आण की आंट कोनी, तेरा तरीका गलत था। उड़ै लोग बात बनाण लाग रहे हैं, छोरा मर गया, बहू घर तै काढ दी। उस टाइम पै उसका स्वभाव गर्म हो रहा था बाबू, तो मन्नै आणा ही ठीक समझा। मौसा, इब आड़ै तू के करण आ गया? के रह गया म्हारा इब उड़ै? जो चीज थी वा चली गई, क्यों म्हारी छाती नै फूकण लाग रहे हो? संदीप, तेरे तै बड्डा है अर नेक में तेरा मौसा लागै है, क्यूकर बोलण लाग रहा है? कती शर्म ना आंती तन्नै? मेरा नहीं लगता यो छोटा साला, मेरी बददुआ बाहण है, इन्नै दया आई कोनी। अर पोन्ना लंगवाड़ा घर नै राख रख्या, अर फेर शर्म भी मैं करूं, कती कोनी भेजूं बेबे। संदीप, तेरै या ही दिक्कत है ना कि पवन उड़ै रहवै है, पवन नै काढ दूंगा मैं घर तै। अर या बहू कोनी मानदा मैं, मेरी बेटी है। संदीप, पवन म्हारै घर नै रहै, थारै या ही आंट है ना, पवन नै घर तै काढ दूंगा अर रीना उस घर में रहवैगी। क्यों? इसनै बहू नहीं, मैं बेटी मानू हूँ। अर मन्नै बेरा सै, क्यों घणे पंप बिठाण लाग रहा है? ओड़ै जांदे तू पिघल ज्यागा, ना तेरे पै पोन्ना काढ्या जावै। अर क्यों मेरी बेबे की जिंदगी खराब करण लाग रहा है? कोई मैं सुथरा सा छोरा देख के ब्याह दूंगा। बेटा, तेरे इस फैसले तै हम बहुत खुश। जै रीना राजी है ना, तो मैं कोनी ले जाऊं। ना बाबू, मन्नै यो थारा फैसला कती मंजूर कोनी। अर मैं तेरी गेल्या ही चालूंगी। उस घर में मोह है बाबू मेरा। बेबे, जै तेरी इच्छा ना जाण की, तो मैं भी कोनी रोकदा, अर खुश होके जाइए तू। अर मौसा, देख, मेरी बाहण घणी दुखिया है, वो पवन का भी ध्यान राखिए। बेटा, तू चिंता ना करै, रीना हमनै बहुत प्यारी लागै है। चलां बेटी? हाँ बाबू। अच्छा। ठीक सै बेबे। हैं बेटी, कुण है यो? पछाणा कोन्या। बाबू, इस छोरे तै मैं प्यार करूँ हूँ अर आप तै मिलाण खातर लेके आई हूँ। अच्छा, अच्छा। बेटा, के करया करै? पापा जी, अपनी ट्रांसपोर्ट है खुद की, रोहित ट्रेलर सर्विस, और महम में एक शोरूम कर रखा है डी कोट का। शोरूम शारूम तो ठीक सै बेटा, पर मेरी बेटी स्टेज प्रोग्राम करै है, काल नै इस बात पै एतराज नहीं उठणा चाहिए। ना ना, किसी बात करो हो, इसके डांस आले स्टेज ते तो म्हारी दोस्ती शुरू हुई थी, तो इब आप हिसाब लगा सको हो, मन्ने इसके स्टेज प्रोग्राम ते क्यां ते एतराज होगा। ठीक सै बेटा, मन्ने अपनी छोरी की हर फरमाइश पूरी करी है। मेरा जो कुछ है, सब इस्से का तो है। मन्ने तो कुछ कोन चाहिए, मन्ने सिर्फ गुंजन अर गुंजन का प्यार चाहिए। एक चुन्नी उढ़ा के ले जांगा। मेरे घर में तो मालिक की दया तै सब क्याहें की मौज है। खुश है ना बेटी इस रिश्ते ते? हाँ बापू, मैं बहुत खुश हूँ। जा बेटा, इस खुशी के मौके पर दो कप बढ़िया सी कॉफी बना के ल्या। ना ना, मैं कॉफी कोनी पीऊँ जी, आज मंगलवार का व्रती हूँ मैं। फिर शेक बनवा दूँ? बस धन्यवाद, मैं तो पूरा दिन कुछ भी कोनी खाया करूँ, शाम ने सिर्फ खाना खाऊंगा। ठीक सै बेटा, जिसी तेरी इच्छा। बेटी, साची बता दिए, तू इस फैसले तै खुश तो सै ना? आज तै जिंदगी की नई शुरुआत कर दो, हम भी खुश रहवांगे, म्हारी नजरां के सामने म्हारा बेटा बहू रहवेंगे। माँ जी, मैं खुशनसीब हूँ, माँ बाप के रूप में थाम मिले अर थाम ए नै मरीना के लायक समझ्या। मेरे तै बड़ा भागवान कौन होगा? बेटा, वा बात मेरै आज भी याद है, जिस दिन तैं कुंडू नै घर तै काढ्या था अर मन्नै न्यू कही थी कि हीरे की परख तो कोई जौहरी ए कर सकै है। मन्नै वो हीरा तेरे में नजर आवै बेटा। माँ, ये तो थारा बड़ापण है। असल बात तो या है बेटा, एक के फैसले तै सारे लोगां के मुंह बंद कर दिए हमने। अर इब कोई नू कोन कहगा, इनके घर में विधवा रह है अर कोई अनजान छोरा है। आज तै थम पति पत्नी होगे। खुश रह, भगवान थारा लंबी उम्र लावे। थारी जोड़ी बनाए रखे, म्हारी भी उम्र थारा लग जा बेटा। रीना, ज्यादा खुशी तो आपां मना कोनी सकते। फिर एक काम कर, अपना देसी कल्चर, बड़ा हलवा बना ले अर माँ बाबू ने खुआ दे। ठीक सै? आ जाओ माँ बाबू। सुना है के? मेरी ना फ्रेंड का फोन आया है, अर वा बेचारी विधवा थी, इब उसने ब्याह कर लिया, अर अपने दोनों ने चालना है। स्याणी, देख मन्नै ओट राख्या प्रोग्राम, तैं जा आ, अर तेरे में अर मेरे में के फर्क सै? ये ना तेरे प्रोग्राम कदे खत्म कोनी होवे, कदे किमे कह दे, जदे नाट कै खड़ा हो जाएगा। किमे पीसे तो दे दे, बड़ी सै मेरे तै वा, किमे गिफ्ट लेके जाऊंगी। एक बात सै भाई, घणी बोलण लागी तैं। ले। इनमें के होगा, सारे ही दे दो। सारे तै के खरीद के दे के आओगी सा? तन्ने तो गेले जाना नहीं। ठीक सै, तू जा आ। ठीक सै। देख्या भाई साहब, पहले तो इसके प्रोग्राम करवाए, अर इब इसकी मनपसंद के छोरे गेली ब्याह करवा दिया। घाल बेटा। रुक जा गुंजन, करवाऊं तेरा ब्याह। अरे डिम्पल। के बात होगी भाई? मेरे तै पूछै या बात? क्यों? अरे तू के चौधरी बनण लाग रहा है? मैं चौधरी कोनी बनता, जो सच्चाई उस पर तो पर्दा ठाण लाग रहा हूँ। ये एक नंबर के धोखेबाज सै। अरे हमने के कर दिया? अच्छा, ला रहा मुच्छां का मरोड़ी। थम दोनों मिलके इतना बड़ा कांड करोगे अर हमने बेरा कोन लागे? सुन, गेली ला रहा हूँ सबूत। मुस्कान, बता इन्हें सच्चाई के है। मुस्कान, तू उरे के करै है? तू किसे की जिंदगी बर्बाद करे था, उसने बचाऊं तो। तू किस तरियां जाणै है इन्नै? अर मैं जिंदगी क्यों खराब करूंगा इनकी? के पति भगवान का रूप होता है, अर तू पति कोनी, तू एक राक्षस है। तेरा पर्दाफाश करना जरूरी है। जिस दिन तम बात करो थे ना गुंजन की प्रॉपर्टी हड़पने की, उस दिन मैंने थारी सारी बात सुन ली थी, अर सुनी सुनी कोनी, फोन में वीडियो ही बना ली। भाई, मन्ने तेरे कहण तै गुंजन मेरे प्यार में कती फंसा ली। इब मन्ने नू बता, आगे के करणा है? करणा के हो था? ब्याह कर ले गुंजन गेल, अर क्यूकरे भी सारी प्रॉपर्टी तेरे नाम करवा ले। पाछा मारांगे दोनों बापू बेटियां ठेरे, अर प्रॉपर्टी में आधा हिस्सा तेरा, आधा मेरा। भाई, बेरा कोनी, भगवान ने इस शरीर में किमे लगा राख्या है, अक मेरे चेहरे में जादू है। छोरी देख ले है ना, बेरा कोनी क्यों खिंची आ जा मेरे कानी। ओ कामदेव, घणी बड़ी बड़ी बात ना मारै। यो तो मेरे पैर में दर्द हो गया, ना तेरा नंबर कड़ै पड़ा था। अरे जो कही है ना, वो काम कर ले। तेरी या सोच सै ना, जद तेरे पैर में दर्द हो गया, नंबर तो मेरा ही रहा होगा। हाँ, हो लिया तेरे नंबर बाबा। कुंडू, उस दिन तू उसते के उल्टा सीधा बोला था, अक तू गंदी नाली का कीड़ा है। इसे कीड़े ने तेरी घर की इज्जत बचाई है। इब बता के कहेगा इसके बारे में? देखो, इसते किम्मे ना कहो, फिर भी मेरी जिंदगी समाणी ए होई है। बड्डे अब गलती होए जा करे, कोई बात कोनी। आज भी मैं इसने बाप ए मानू हूँ, अर इसने भाण, ना तो आड़े मैं क्यों आऊँ रे? देख्या, यो तो श्रवण कुमार है, तू इसने पिछाण कोनी सक्या। मौसा, यो कड़े पिछाणा था, यो तो मेरे घर नै और गया था, मेरे ती भड़कावै था, ला पोना रहवै सै, उसने कढ़वा दे, इसकी बका माँ की, जब मैं मेरी बेबे ले गया था। बेटा। हमने कोनी बेरा, हमने तो सच्चाई थी, वो थारे स्यामी ल्या दी। जै इब इसका इसते ब्याह करवाना चाहो, तो हम रोकदे कोनी। अर माँ, चल। बेटा। पवन जी। ये कड़वे बोल मत ना बोला बेटा। उस दिन तू धक्के मार के कुत्ते की ढाला भजाया था मन्ने इस घर तै, और आज तन्ने हमारे घर की इज्जत बचाई बेटा। हीरे की पिछाण करना भूल गया मैं। के कहती उस दिन, घटिया लुगाई? इब बता, घटिया हम अक घटिया तम? कुंडू, उस दिन न्यू कहा था ना, अक हाथे निप्पल प्या प्या के पाल्या हमने। इस तै माफी ना मांगे, ना तो यो फेर पाड़ लेगा तने। भाभी, माफ कर दे मन्ने, आच्छा बुरा मन्ने सोचा ए कोनी के मैं भी रुपया के चक्कर में दोष बना रहा बस। मेरे तै बहुत बड़ी गलती होगी भाई, मैं तेरे तै नजर मिलाण जोगी कोनी। हो सके तो मन्ने माफ कर दे, मन्ने अपने बाप की इज्जत मिट्टी में मिला दी। भाई, मन्ने माफ कर दे। ना बेबे, तू पायां में ना पड़े। मेरे लाडो, मैं तन्ने न्यू ए समझाया करता, और ग्रंथ के अपने थोड़े हैं, वह सीख और पढ़, उनमें इसी इसी बात लिखी है जो अपने जीवन में काम आऊंगी। अर इब तेरे समझ में आगी ने, बहुत अच्छी बात सै। अर भला हो इसका, इसने म्हारे ती बता दी। सुनो के? हाँ। ब्याह पाछे मैं अपने घरां ना गई हूँ, जा आऊँ के? जाया क्यों ना? अर मैं तेरे गेली चालूंगा, मेरा घर कोनी वो, इसी बात करण लाग रही। ना गेला ही चालियो, भाई धोरे फोन करूंगी मैं आज, हैं? बिल्कुल, क्यों नहीं। रीना। हाँ जी मुस्कान। मुस्कान है? आड़े नू किस तरह? सहेली है मेरी। हाँ, वो तो मन्ने बेरा है, उस दिन आई थी रे अपनी शादी ब्याह। घबरा क्यों रही है तू? पवन जी। हाँ। आप उरे बैठे हो और आपकी बेबे की ना जिंदगी खतरा में है। हैं? गुंजन की? के हो गया? हाँ जी गुंजन, वा ना बहुत बड़ी साजिश में फंस रही है और मेरा पति और फराटा उसका यूज करन लाग रहे हैं। साजिश? के कहन लाग रही है तू? कुछ समझे कोना हम, साफ साफ बता। मैं ना तन्ने सारी बता दूंगी। अर देख, या फोन में वीडियो है पूरी। इब तो अपना टाइम पास ना करो, जल्दी चाल पड़ो। स्याणा, तगाजा कर। चल तो। चलो। ना सुनते। माँ बापू नहीं बोले, हाँ, मारने। माँ। बेटा, इन दोनों ने पुलिस में पकड़वाऊंगा मैं, छोड़ूं कोन्या। ना बाबू, या गलती ना करिए, इनने पुलिस में पकड़ाओगा और अपनी बेबे की बदनामी होगी। कई आदमी ने मजबूरी में कई फैसले लेने पड़ जाया करें। आज चले जा हमारे तै। तेरे बेशरम है। और बाबू, या गलती है ना, उनकी कोनी थी, या तेरी थी। ना तो तू गुंजन ने बाहर भेजर करता है, और ना यो कांड होना था। और इस हादसे के शिकार कई हो रहे हैं, आपां देखणियां समझा द्यां। राम राम दोस्तों, आज जो हमने वीडियो दिखाई है ना, थमने पूरी देख ली होगी और इसने आराम तै थम समझ गए होगे जिसने आड़े ती देखी है। और एक छोटी बात समझावां थमने, देखो काम का कोई छोटा बड़ा कोनी होंदा, लेकिन इस लाइन में कुछ बंदे हैं जिनका हम नाम कोनी ल्यां, वह गलत हैं और कुछ सही भी हैं, क्योंकि भगवान भी तो क्याहें के सहारे डट रहा है। और एक छोटी सी दिखाने की कोशिश करी है, अगर कोई छोरी मान ले बालक सै, उसके सिर पर जुनून चढ़ जावे, मन्ने तो यो काम करना है, तो माँ बाप ने भी ध्यान करना चाहिए कि हमारा बालक किस लाइन पर जाण लाग रहा है। बाकी थम समझ गए होगे जो हम दिखाना चाहवां हां। हम किसे ने गलत कोनी बतांदे। कलाकार का के मतलब हो है? एक आईना हो है, आईना में आपां चेहरा देखां हां, इसका मतलब यो सेम है। हम भी जो दिखावा है ना समाज में हो रहा है, वही दिखाने की और दर्शाने की कोशिश करते हैं और आप लोग उसे कामयाब करते हो। बाकी वाहे बात सै भाई, म्हारी कोशिश थी और थम कामयाब करो। जय हरियाणा, जय हरियाणवी।